रंगदारी रे, 20 फॉर्चूनर साथ में सफारी रे। मिलल बा विरासत में रंगदारी रे, 20 फॉर्चूनर साथ में सफारी रे। बिना बस के टोल से निकले काफिला हमार, लेके हथियार घूमे बम सरहदार, एही से तो कहल जाला बभन रंगदार। लेके हथियार घूमे बम सरहदार, एही से तो कहल जाला बभन रंगदार। कोर्ट कचहरी जिला कमिश्नर छेड़े नहीं भूल के, बनल दबदबा बिहार यूपी खाली ब्राह्मण कुल के। कोर्ट कचहरी जिला कमिश्नर छेड़े नहीं भूल के, बनल दबदबा बिहार यूपी खाली ब्राह्मण कुल के। जब तक सांस रही हम करब सारा हद पार, लेके हथियार घूमे बम सरहदार, एही से तो कहल जाला बभन रंगदार। लेके हथियार घूमे बम सरहदार, एही से तो कहल जाला बभन रंगदार। चिंता नहीं रहेला हमरा कवनो विवाद के, जटिए बरांड होवे बमर फौलाद के। चिंता नहीं रहेला हमरा कवनो विवाद के, जटिए बरांड होवे बमर फौलाद के। फ्रंट पेज पे नाम छपल बा देख लिहे अखबार, लेके हथियार घूमे बम सरहदार, एही से तो कहल जाला बभन रंगदार। लेके हथियार घूमे बम सरहदार, एही से तो कहल जाला बभन रंगदार। और ये दबदबा कायम रही।